अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो GM न्यूज़ ख़बरनि जी अपडेट जे सिलसिले खे अॻियां वधाईंदे तव्हांखे मातली ख़बर ॾालूं। मातली खां असांजो ब्यूरो चीफ राजेश कुमार रिपोर्ट करे रहियो। मातली जे ॻोठ गहणो खान लेगारी में अला बचायो लेगारी क्रिकेट टूर्नामेंट लॻायो वियो। तफ़सील मूजिबि तलका मातली जे सियासी समाजी शख़्सियत मरहूम रईस अला बचायो खान लेगारी जी यादि में लॻायल क्रिकेट टूर्नामेंट ॻोठ गहणो खान लेगारी मातली में अॼु फाइनल मुक़ाबिलो लेगारी 11 ऐं टाइगर 11 जे विच में खेॾियो वियो, जेको बहितरीन मुक़ाबले खां पोइ टाइगर 11 खटे वरितो। टाइगर 11 जी तरफ़ां मोहम्मद खान निज़ामानी ऐं ज़ुबैर टाइगर बहितरीन बैटिंग जो मुज़ाहिरो कयो ऐं बॉलिंग में दिलबर ख़ासकेली, सिकंदर हालेपोटो, शीज़ान जहेजो ऐं इरशाद ख़ासकेली बहितरीन बॉलिंग कंदे पंहिंजी टीम खे फाइनल खटायो। फाइनल मैच में आयल ख़ासि महिमाननि रईस तनवीर खान सरेवाल, रईस अब्दुल जब्बार लेगारी, रईस अब्दुल अज़ीज़ लेगारी, साईं साजन लेगारी, मोहम्मद सिद्दीक़ सरेवाल ऐं साईं बाबू लेगारी पहिरीं ऐं ॿी नंबर ते अचण वारी टीमनि खे रोक इनाम ऐं ट्रॉफियूं ॾिनियूं। ऑर्गेनाइज़र कमेटी तरफ़ां आयल महिमाननि खे गुलाब जे गुलनि ऐं अजरकनि जा तोहफ़ा पेश कया विया।